ख़बर शामिल कई पिया जुडो मां रिपोर्ट आदिल कमरानी जी। स्मार्ट स्कूल अल जफर कैंप्स जुडो पारां शुक्राबी के अनवान से प्रोग्राम मुनक़द किया वियो। उन सिलसिले में स्मार्ट स्कूल के प्रिंसिपल आसिफ रज़ा कायम खानी साफ़ियन से ॻाल्हाईंदे चयो त प्रोग्राम में ख़ास तौर ते उन गाल जो ज़िक्र किया वियो है त अल्लाह ताला जो बेशुमार नेमतूं जिन जा असीं शुक्रगुज़ार आहियूं। अल्लाह ताला हिन सॼी कायनात के पैदा कयो ऐं रब्बुल आलमीन हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन के दुनिया में ऐं असां खे पंहिंजो उम्मती बणाइण असां ते अल्लाह ताला जो तमामु वॾो एहसान आहे, जंहिं लाइ असीं जंहिं जा थोराइता आहियूं। हिन प्रोग्राम में अटकल 250 ॿारनि शिरकत कई। प्रोग्राम में तक़रीरूं, टेबलूस, नातूं ऐं ख़िताती पिणु शामिल आहिनि। हिकु इस्लामी फ़न आहे, असां उन खे पिणु शामिल कयो आहे। मां सम्झां थो त ॿारनि जी इख़लाक़ी तरबियत जे हवाले सां अहिड़ा प्रोग्राम तमामु ज़रूरी आहिनि जिन में असां शुक्रगुज़ारी जी आदत पैदा करे सघूं था ऐं ॿारनि में मुस्बत सोच पैदा करे सघूं था।